जा, जा, जा ना ता, जा रेंग, नहीं रेंग, रेंग, जा, जा दोती, जा, जा। का होगे ननकी, लड़ाई झगड़ा होगे का? डौकी डौका मार पिटान होगे, खून वहाँ निकलत नहीं, लेकिन परे हे निशान। चुपे रह दोती, हमर लड़ाई झगड़ा नहीं होवन। वो मइके जहाँ कहत हे भाई, दशहरा देखे तो जा, जा कहत रहे हवं ते। अच्छा, महूँ वहाँ गए का? आने तैं समझथा। सुन ना। हाँ। अब मोर डौकी 5 किलो के अइसा लाहाँ कहे हे भाई। अइसा रोटी? हाव। दादा, मैं ओकरे दीवाना। तहूँ कटोरी लेके आ जाबे, मोर डौकी आही त। हाँ, हो, 3-4 दिन सरलग, हाँ, हाँ। हाव, हाव, हाव। लेकिन तोर डौकी ठीक नहीं यार। कइसे मा? ए दे, 4 दिन मा मइके कूदत हावय, मोला अच्छा नहीं लगा इसने। यानी मोर डौकी देख। तोर डौकी देख तहाँ रे, तोर डौकी कस नो हे, मोर डौकी हे, उहाँ जा खुसरे रथे मइके मा। ए दे आज गे हवय, कल के कल आ जाही दशहरा देख के। तोर डौकी जात देखबे दोती, षड्यंत्र रचे होही अभी मइके जाए बर। नहीं रच लगा हो जाथे ना, है। हाँ। तो वही देखे, चाय वो नहीं पियन दऊँ। चल कथा। नहीं देखे तल हमन पूरा गाँव जानत हे, 2 महीना ल खुसरे रथे, उहाँ जाके मइके म तेला। जा देखबे, जा पहिली घर जा तो। जा तो हाँ, देखा था। जा ना, जा देखबे, बतइबे तहाँ ले। जा ना ता, जा, जा, जा। जा ना, जा, जा, जा। चंदा रे, अब तो निकल। हेलो। हेलो। हाँ सुधा। कइसे हो डोली अदा की, कहाँ जात हस दशहरा देखे? कहाँ जाबे बहिनी, हमन के गाँव म दशहरा होबे नइ करय। मोर डौका ल कथंव कन्हू के दशहरा ल घुमा के ले आना जी, त बजार लेगथे, बजार अउ गुपचुप ल खवा के लानथे, बस होगे दशहरा मोर। ये, तइसे कर ना, तैं हमर गाँव आ ना, मस्त गढ़ टूटत हे, अउ ऑर्केस्ट्रा वाला आत हे, रात भर देखबो। अउ का कथे ना, नौ ठा मुड़ी वाला रावण बने हे, ओकर नहीं आँखी सोना के, रावण ह जर जही, तहन हमन बिन के लानबो सोना ला। सही तो कहत हस बहिनी, लेकिन मोर सास जान नी धकन देवय वो, सफ्फा डायन ए ओहा, कन्हू अंगत जान नी धकन देवय। तोला न नींद के गोली खवा दे, सीधा उठे बिनहा। कहे ला सही कहत हस, लेकिन खाए के पहिली वो छानबीन करथे, तेकर ला खाथे बहिनी ओहा। ये भाई के नींद के गोली ल झन दे, क्लोरोफार्म ला सुंघा देबे, तहाँ सीधा निपट जी, मतलब कहे के मतलब बिनहा उठी ओहा, तहाँ तैं आ जाबे। निपट जी तो मोर डौका हमला निपटा दिही। सुन ना। हाँ। देख ना बढ़िया से, आ ना तैं, हमें अकेल्ला हो गे हँव, काकर संग जहाँ मैं? आबे कि नहीं बता दे मोला। लेकिन पैसा कौड़ी नहीं धरे हँव बहिनी, झुलवा सुलवा पाओ। सुन ना, मोर डौका ह न हई समिति वाला आदमी बने हे, ओकर करा वीआईपी पास हर हावय, तब फ्री में झुलवा झुलबो पूरा, सब झुलवा ला, कोई नहीं छोड़न। हाँ। तैं बस नहीं खाए पिए के खर्चा ले आनबे, कम से कम 10-20 रुपया धर के आ जाबे। हाँ, ओतना मिल जाही। पूरा मेला घूम लेबो। ओतना 10-20 रुपया मोर डौका के जेब ले चोरा लाहूँ। ठीक कहा था ना? हाँ। लेकिन जान धकन दिही नहीं ते तो मरन हे वो। देख ना बातचीत करके, मैं अकेल्ला छो जात हूँ। ले का के देखत हँव बहिनी, कहत हस त। हाँ अम्मा। काय? फोन म मोला डायन कहत रहे, अउ अभी अम्मा कहत हस? सुंदर हे वो। मोर एक ठे कान ओई मेर रहिस, फोन करत रहे ते मेर ता। मोला छुट्टी देवा ना। छितकाइन छुट्टी आ गे त तोला छुट्टी दहाँ। मोर सहेली हमर से दशहरा होत हावय त बुलात हावय। मैं घर के प्रिंसिपल हँव। आवेदन लिख के मोर बेटा करा साइन करवा के मोर करा जमा कर, फिर डिसाइड करिहैं तोला छुट्टी देहैं कि नहीं देहैं तेला। आवेदन पत्र? आवेदन पत्र? नहीं जानस आवेदन पत्र ला? स्कूल में पढ़े जाथस, कुछ घर में कार्य हो जाथे, बीमार पड़ जाथस, त गुरुजी ल देथस ना आवेदन पत्र लिख के। हाँ। हाँ, वही आवेदन पत्र। तहूँ लिख के दहा? हाँ, महूँ लिख के देहे लागही। काली नागिन के जैसी जुल्फें तेरी काली काली। हाँ जी, धरा दे ला पढ़ाओ, साइन करा। हम कुत्तों से बात नहीं करते। मैं 12वीं त्याग दे हूँ, ओकर बाद पढ़बे नहीं करवां, तो पढ़ा कहत हस, लगा हाँ, दूध को पी भागबे जगह ले, भाग। अबे साले। पढ़ा कहत हस, दिलाओ, साइन करा, चला उठा लेती थरा। अरे बाप रे। आवेदन पत्र, सेवा में श्रीमती जीवन क्षेत्र माखरोदा, सास भवन नवा गांव। विषय, दशहरा के लिए छुट्टी लेने के लिए आवेदन पत्र। सासू माँ, सादर सनम निवेदन है कि दशहरा के सीजन आ गया है। मेरी सहेलियां लोग झूला में बेंदर सही उदक उदक का झूलेंगे और गुपचुप, इडली, डोसा इत्यादि खाए पिएंगे। ये सोच सोच कर मेरी मुंह में लार टपक रही है। अतः सास से निवेदन है कि मैं खाऊंगी और आपके लिए भी लाऊंगी। कृपा करके 3 दिन के लिए छुट्टी देने की महान कृपा करें। पतिदेव का हस्ताक्षर। सुपा डोलाथे झक लड़ लड़, झक लड़ लड़। मोर सुपा डोलाथे झक लड़ लड़, झक लड़। मैं साइन करबे नहीं करंव। करा साइन, तुंहर दाई ह प्रिंसिपल बने हे घर के, अउ तू साइन करोइया बने हवा। चला साइन करा, मैं जहां। नहीं जास कहे ना? मैं जहां जी। त जिद्दी मत कर, तो बार बार कहा नहीं जास, नहीं जास, नहीं जास, तैं तो जान देबे नहीं करंव। बाय बाय का झन मोला, जावन नहीं देवंव तोला। बड़ा। मोला जान देवा, मैं नहीं जाना। तोला मेला देखना हे ना? हाँ। दशहरा? हाँ। मैं तोला इत्ती के आसपास में देखा दूँ, तोला जान नहीं दूँ, लेकिन फिर तैं चल देबे त मैं जानत हँव ना का होथे तोला। चल तो मैं देखात हँव, चल। मोला जावन दे ना रे अलबेला मोर, अबड़ बेरा होगे मोला जावन दे ना। हाँ रे, चल दशहरा देखे जाबो रे। कहाँ ल बे? मालखरौदा के। चल ना ता। चल ना ता। सुन ना, तोर बाबू करा पैसा मांग, तहाँ जाबो। 50 मांगिहँव, जादा नहीं मांगँव मैं। सारा को 1000 मांग कसम रे। एती ल टार का दे। हाँ। चल ना, हम बिजनेस खोल दी। बिजनेस? हाँ। का के बिजनेस? तैं जलेबी बनाबे, हाँ। हम फुग्गा बेचिहँव। हाँ, चल, चल, हाँ, चल। चल, चली। त कइसे करबो तहाँ ला? बेचबो सारा, फुल पैसा कमाबो रे। अउ कंपनी घाटा हो जाही ता? नहीं होय ना रे। घर ला नहीं परना चाहिए। हाँ, हाँ, चल। मारे हम। चल, जल्दी, तैं गाड़ी निकालबे लेकिन। हाँ, निकाले, बूम, बूम, बूम। हाँ, 60 की पे। ए, का आपस मीटिंग चलत तुमन के? हमन कछु नहीं करत हन मेरा। मीटिंग चलत हे का? हमन कछु मीटिंग मीटिंग चलत हे। तैं धीरे गोठिया तो हम मारिया तो बहुत चलत हे जुबान। बता तैं बता, का होगे? कहाँ चलत तुमन के जगह? हमन तो बिजनेस के बात करत हन। बिजनेस वाला हो गया तुमन। ता? सारा पार्टी खेला हो। बता चल, का बिजनेस मोला बता चल। हमन तो दशहरा। दशहरा, वो मेला में हमन फुग्गा सुग्गा जलेबी बेचबो। ये जलेबी बेची, मैं फुग्गा बेची। हाँ। हाँ। कितना बड़े बिजनेस हे। का? महू साजी राखा। हमन तो उसने डौकी लेके वाला साजी नहीं रखन, शादीशुदा वाला मन ला। हाँ। आने थी। जलेबी लालत हे ना, तेला हरा कर देबो। साजी राख बनी हे, हाँ। कंप्यूटर दिमाग लगा। तो 10 बहुत बनी। ये नहीं रखन, नहीं रखन हमन। हाँ। ये तो उल्टा हमर कंपनी घाटा कर दी, घर ला परो दी। अरे, मैंने तो याद है। मारिया मुड़ फूट जाई तो। महाराज छाती ने आ जाई तो। भोली सी सूरत, आंखों में मस्ती। हाय, हाय। ए! दादा, सारा तोला सांप कहत रहे मैं रे, नरेन। सांप कहत, डोमी के अजगर। तोला मैं कहत रहे बमनीन मुड़िया। भाई, हाँस मत यार, दुख के बात हे यार। कैसे दुख के बात हे यार? वो ते कहे नहीं रहे तो डौकी जाही का कहीं? हाँ, हाँ। जाए पुआ जिद करत जाने, मैं जहाज करत हे, कोनो का सहेली फोन लगा रहिस न है। हाँ, हाँ। महूँ जानत हे कोन गाय उहें छिंगलिया कहत हो। ए, मैं तो जानते रहे, मैं तो शुरू कहे रहे ना। कहे तो रहे। तारे, हमन कहिबो ते झूठ होही रे। सुन ना। हाँ। तैं ऐसे कर गा, ओला रोकना जाने, कछु न कछु करके रोकना हे, तैं कछु उपाय सुपाय बता। मैं तो जानते रहे गा, तो डौकी जाही तेला। हाँ, हाँ, सुन ना, सुन ना। हाँ। ए, तैं वो राकेश ला जानथस? राकेश। राकेश मनहर। वो थोड़ा काला करिया करिया हे। साले करिया। हाँ, वही, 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 वही। हाँ, जाना, हाँ, जाना, जाना, जाना था। हाँ, सुन ना। हाँ। वही सारा नया बिजनेस खोले हे। अच्छा। हाँ। कैसे? चल ना, ओकरेच करा बताहाँ तोला। चल त चल। तोर काम होगे? हाँ, काम होगे समझ। चल त चल, चल। एती नहीं देती है रास्ता। अच्छा, ओती ले, महूँ जात रहे। चला देती यार। हेलो, हाँ, अरे मैं डिश टीवी वाला छतरी नहीं बना, मूर्ति बना था, मूर्ति। बनवाना है, नहीं बनवाना है? ले फोन काट। रुक ना बे। हाँ, हेलो। वो चिल्ला रहे। हाँ। ऐ, साइकिल पंचर नहीं बनावे, मैं मूर्ति बनाता, मूर्ति, रावण की मूर्ति बनवाना है तुला। हाँ, बन जाई, बन जाई, बन जाई। देख। कब? हाँ, हाँ, हो जाई, हो जाई। हाँ, ले, मैं आता था। ए, सुन ना, सुन ना, सुन ना भाई, सुन ना, सुन ना यार, सुन ना। रावण की मूर्ति का करबा मनता? अरे, ता तो गांव में ता दशहरा करवाबे, ता तो डौकी नहीं जाए आने गांव। सही है, बस। हाँ। ता वो चुरमुर बिस्कुट, आलू गुंडा, समोसा बेचथे, तेमन कहाँ लाही? कहाँ लाही? हाँ यार। तैं कोन हस बे? मैं वो पुष्पेन, पुष्पेन। वो कोन है? ओ आन गाँव के, सुन ना। हाँ। एक ठे काम रिहिस तोर करा। का? वो हमर गांव में दशहरा करवाना है, एक डौकी ह मइके जाते ला रोकना है हमन ला। दशहरा तो मैं कैसे रोकी ओला? ता हमला रावण बनवाना है, रावण, रावण। हाँ। अच्छा। रावण बनाना है। हाँ। गांव में बढ़िया हमला दशहरा मनाना है। त रावण बना देबे का सुन का, ओकरे में तोर बर हमन आए। त एडवांस? एडवांस दे दे रहा, दे दे रहा। ले ना, फोन पे कर देबो दू दाना बाद में। हाँ। अउ एक आथे भाई, ओमा चना मुर्रा, कछु कहीं गुपचुप सुपचुप बेचना है, कहाथे भाई। रावण में चना मुर्रा भरना है। त का मेला होई त आदमी नहीं, नहीं ओमा नहीं गा। हाँ। रात चुप तो तनी जानस के चल रहा। रावण में नहीं भरना है हमला, बेचना है। ता तेकर डौकी खाही। त बेचा ना कथा का, मोला का बतात हवा? ले, ले, रावण बनाना हे। हाँ, ले, बन जाही, बन जाही। दशहरा में तहूँ आए तो पास दहा। चल भाई, बात हो गया। ए दारी मैं दशहरा देखे जहाँ ना, त मस्त कुछु कुछु लहाँ। मस्त शॉपिंग करिहाँ, स्नो पाउडर, क्रीम, नख पालिश, वाह, बढ़िया लहाँ। मस्त, मोर बर कभू लेवाय नहीं। कैसे अकेला गोठियात हस ना वो? दशहरा देखे जाबो कहत हन बेटा, त कुछु कुछु लेबो कहत हन गा। कैसे लेबो, जाबो कि नहीं? जाए में लगे हो, दशहरा देखे हमरे गाँव में करवात हैं दारी मैं तो। तो बहू तो कब के तैयार होके बैठे, कब जाबो, कब जाबो कहत हूँ, जहाँ कहत हे। हाँ वो, मैं न हई, जात हँव, जतका झूला मेला वाला मन ला कहिहाँ, अउ मैं रावण बनवात हँव, ओला देना हे पैसा, त मोला पैसा दे, रावण बनवात हई, अउ पास रही, कतको झुलवा झूल, अउ कतको चुपचाप खा गए, सब फ्री हमन बर। मैं करवात हँव ना वो, तैं बस पैसा दे मोला, रावण बनवात हँव, चलाबो, बड़े बड़े फटाका सटाका रही, दे ला। हाँ, हाँ, चल ठीक हे त। अले धर, 10,000 हवय। हाँ। अब कम होही कि नहीं? हो तो जाना चाहिए, नहीं होही त कैसे करबो? नहीं होही त काकरो करा बियाजू म लेबो गा। अब दशहरा करवात हस त आधा अधूरा थोड़ी करबो। ले ना चल, मैं देखा था, कम हो जाना चाहिए। हाँ। मोला मेला देखाय नइ लेगही, नहीं मन बर रांधव नहीं। अब महूँ 2 महीना नइ खावं, अउ रांधिया नहीं मन बर त नून ल बोत दहा देखबे निपोर। नहीं तो लगा एक है। तोर का हे, तोर का, तैं का बोले ओ, तैं का बोले ओ? किसे करत हे जी? मारिया का काय? ए, कतके रंग धोवाए नहीं त महकत तो सुंघात रहे रे। कले धोए हा त, धोवाए नहीं का गोठ करत हवा। अरे, दशहरा देखे जहाँ कहत हस नहीं? हाँ, मैं जहाँ जी। प्लान बनात हस? हाँ। कहूँ जाए के जरूरत नहीं है। वो कैसे बा? अरे, दशहरा मैं करवात हाँ। त अभी अम्मा करा पैसा ले हाँ, रावण बनवात हाँ, जलाबो। अभी गाँव गाँव जाके न हे कि इहाँ हमर गाँव दशहरा होई के। त हमर सहेली मन ला घलो बुला लेत हे। बुला ली हैं। हाँ जी, लेकिन ओमन कना पास हे जी। कोई पास उसके जरूरत नहीं है, तो 10 ठा पास दे दहा। सही मा? टिकली फुंदरी घला पास पाबे। ए दादा, मजा ही। नाच एक नाच दे। तू नाचा, तू नाचा। चल, चल, ठीक बा, जा, जा, खुश मत हो, फिर देख दुख हो जाबे। ले चल, मैं जात हूँ, रावण देखे जाना है, मोला लेना है। हाव, हाव, लेवा, लेवा। महूँ तुमन बर बढ़िया साग रांध देत हूँ। बढ़िया रांधबे, बढ़िया। हाव, हाव। हेलो। ये कौन है? मैंने इसे कहीं देखा है। हाँ यार, बन गए यार, कै बजे है तुमन ले? दुकान बढ़ाए के टाइम हो गया, जल्दी आवा। चलो। आई, आगेन, पीछू देख। मोटा में रहा। पीछू देख ना, आगेन। हाँ, अलवा धरा। एती, एती, एती। अच्छा, कती है? ये दे पहुंच गए। अरे, दिखा, अच्छा। दिखा तो। हाँ, ए, धरा यार, तुमन के रावण ले दे, धर। मुड़ी कहाँ है, मुड़ी? अरे मुड़ी, अरे यार मुड़ी। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। दादा, लेकिन भारी तगड़ा है, दिखा देगा। एकदम ब्रांड क्वालिटी के मन पटक्का मन लगे है, एकदम फट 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 तोर फट जाही, मतलब, कहा था आराम से। फटक्का फूट जाही। एक ठरी बाँचे। कौन सा ब्रांड के लगे फटक्का एमा? कोकड़ा छाप। कोकड़ा छाप आता फिर। नवा है, नवा है, नवा है। कतका देना है? हाँ, तो देना था, आठ देना है। सुन ना, आठ मत का, 12,000 का, 12,000। तैं पारा दल्ला बनत हस बीच में रही। कतना 12 का वाला? 13 आठ का रहे नहीं? 1 रुपये नहीं पास। हाँ, दे। आठ के कतका? 12, 12, 12, 12। 12 हो गए? 12, 12, 12, 12। 12। मैं नहीं, मैं आठ भैया डिस्काउंट कर, आठ दहा मैं, हाँ। एक नंबर के। वहाँ का डिस्काउंट का दऊ है, घर के हाथ से होममेड है, तो वहाँ डिस्काउंट वाली क्या बात है? अरे नरेश मोर पहचान वाला, कोई दिक्कत नहीं, 12 ठीक है। वो 15 का दे, मैं 12 का नहीं यार, है। हाँ। चला, चला, चला। ले आबे तहूँ तो है। 100 कम है मा। वीडियो बनाबे ना, ले चल आबे तहूँ वीडियो 100 कम है मा। फुटी वीडियो बनाए भाई, चला, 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 चला। सुन ना, हाँ? आज मैं ऐसे टूरी ना आखी, हाँ। मोला I love you कहिया, हाँ। मोला I love you to नहीं कही ना, हाँ। तोला किडनैप कर देना है आज। मोर साथ देबे तैं पूरा। हाँ, मैं साथ दहा। हाँ, वाह, वाह। का चल ये रावण है, हाँ। रावण। सुना, सुना, ये बताओ मोला, दशहरा का मनाथे जाना तुमन? हमन तो नहीं जानत हन। हाँ। मैं बता तुमन ला। हाँ, बतावा। जब सीता मैया ला हाँ। रावण ह अपहरण करके लेगिस ना, हाँ। त राम भगवान ह जाके रावण ला मारिस, मतलब बुराई से अच्छाई के जीत होइस। हाँ। ओकर खुशी म दशहरा मनाथे। हाँ। अब तुमन जब अपहरण करबो कहत ना, किडनैप करबो कहत ह, त राम भगवान आही, हाँ। अब तुहू मन ला मारही। हाँ। प्यार ला प्यास जीत। समझे? प्यार ला प्यार से जीत। प्यार ला प्यार से जीत। बस भैया, ठीक कहे भैया, आज ते मन के आँखी ल खोल दे भैया। ततके आँखी मुंदारिस नहीं। दशहरा ला मैं करात हँव, चला ठेला पानी लगाहा ओती। ठेकेदार, पैसा च पैसा दादा। चला का? ये तेरे बोलो, बोलो, बोलो। चला। बोलो, चल।